नहीं बन जाएगी। हम सब बुझा दिन राउर मुखिया जी आवल हो हरिया हो रानी से जरिया हो साटी के सूता बजरिया हो छुए नाही दे जरी से लागे भइल हानि बा छुए नाही दे जरी से लागे भइल हानि बा ऐसे काहे करे कैसे हो गई जानो ताने हम सब जी